त चाय दे बर आइस होही। हाँ, त ओकर चेहरा ल देखेस कि नहीं देखेस? वो लाज लगे का, करा देख मेरे भैया। करना हाथ में का, जय जोहार इसी का। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। अउ रोथे त कैसे करथस? गोली बिस्कुट खाथे। अरे संगवारी, ओ देख फेर झूठ मत बोल भैया, संगवारी मन हावे फेर बता देथों। पदोथे नहीं गा लइका? पदोथे नहीं पदोय लइका? नहीं पदोय, हमर मा तो वहाँ गोल्लर हे। अरे दादा, गोल्लर हे गा। छत्तीसगढ़, मैं गितेश आप मन के स्वागत करों। संगवारी हो, आज हमन ह जाबो मोखा गांव में। मोखा गांव में संगवारी हो, हमन एक नया कलाकार से मिलाए बर जावत हन। तो संगवारी हो, देख सकत हो मोर साथ में कोन हावे, भीषम कुमार। जय जोहार संगवारी हो, राम जय जोहार बोलत हे। और संगवारी हो, अभी हमन जाबो और साथ साथ का है वहाँ के ओकर घर और साथ साथ ओकर गांव ला भी हमन आप मन ला दिखाबो। तो चलो। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हवन चरोटा में और चरोटा से अभी हमन जाबो आगे वाला गांव में। अब संगवारी हो, अभी हमन ह पहुंच गए हवन ये इर्रा मोड़ के पास में। चरोटा से ही निकलत हन अभी इर्रा मोड़ के पास में। तो ये हरे इर्रा और चरोटा के बीच में बने हवे पुल, बहुत बढ़िया बने हवे। अब संगवारी हो, अभी हमन ह पहुंच गए हवन मड़ई भाठा म और ई जगह ले अभी हमन ह मुड़बो, काबर कि ए ह मोखा जाए के रोड हरे। ये देख सकत हो संगवारी हो, अभी हमन मुड़त हन, अब मोखा सीधा पहुंच गए। ओ संगवारी हो, देख सकत हो, ये हरे मोखा के बोर्ड और संगवारी हो, हमन पहुंच गए हन अभी, ये जंग खा गए हे, तेकर वजह से हरे। और संगवारी हो, अभी धूप हावे, तो चलो अभी हमन चलथन। संगवारी हो, हमन पहुंच गए हवन गली अंदर म, और देख सकत हो एकर मंच हावे। और संगवारी हो, ए डहान ले भी गली म पाइपलाइन बिछत हावे, ओकर वजह से बहुत ज्यादा ही रोड खराब हावे। गुरु घर के देखा रे संगवारी हो, गुरु घर, गुरु घर। कहाँ रथे, कहाँ रथे, कहाँ गुरु? हैं? यहाँ है घर में। हाँ, एक ठे तने, एक ठे। मतलब हाथ दे कर जाहूँ नहीं, हाँ। सीधा एक ठन गली से निकले। हाँ, हाँ। मतलब मुर्मी वाला जी उतरो। हाँ, हाँ। सीधा उठ के गुरु कहाँ दिखा। अच्छा। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हवन ध्रुव भैया के घर में। और संगवारी हो, एती ल देख सकत हो, अभी हमर साथ में हावे कैमरामैन, एदे देख सकत हो, और यही चलावत आहे गाड़ी ला। और संगवारी हो, ए डहार के भी नज़ारा ला देख सकत हो ध्रुव भैया के घर के सामने ला। और एती ला देख सकत हो, जो पीछे में जो दिखत हे, ए हरे ध्रुव भैया के घर, और बोर्ड भी लिखा है, झन भूलो मावा नाचा पार्टी। चलो संगवारी हो, हमन फिर अंदर जाके दिखाथन। तो संगवारी हो, आप देख सकत हो, ए डहार ला ए हरे नहानी संगवारी हो, और ए डहार हावे सेप्टिक बाथरूम, अलग से बनाए गए हे संगवारी हो। आप संगवारी हो, अभी देख सकत हो, ये हरे हॉल भैया जी के, और यहाँ पे अभी रूम ला दिखाबो भैया जी मन के। ये हरे संगवारी हो रूम एक ठो, और यहाँ रिहर्सल चलथे, यहीं रिहर्सल वगैरह करत रथे। एती ला देख सकत हो, चारों मुड़ा पूरा रूम ला देख सकत हो संगवारी हो, अभी खाली हावे, काबर नवा घर बने हावे तेकर सेती। और भैया जी के दूसरा वाला रूम ला देख सकत हो संगवारी हो, ए डहार हो। अब देख सकत हो, ए दे भैया जी हा बहुत सारा ऐसे पुरस्कार लेके आए हे, बहुत सारा ऐसे देख सकत हो, ट्रॉफी वॉफी भी बहुत सारा हावे संगवारी हो। एमन पूरा सब मानस गान करथे, नाचा पार्टी वगैरह सब चलाथे, तेकर वजह से बहुत सारा ऐसे पुरस्कार लेके आए हे संगवारी हो, ये देख सकत हो पूरा। संगवारी हो, अभी हमन दिखाबो किचन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, एती किचन हावे और चाय भी बनाथे संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन हा मतलब इंटरव्यू ले बर आ रहे हन और साथ साथ हमर भैया जी बैठे हावे और यहू हेबे, ई कैमरामैन हरे, मतलब अतिक टाइम तक जो शूटिंग करत रहिस हे संगवारी हो, जेन वीडियो में देखा हो, वो कैमरा के पीछे में रहिस हे और हाँसत हे वो। अभी मतलब दोपहर के टाइम हो गए हे संगवारी हो, और साथ साथ मतलब बहुत अच्छा से इंटरव्यू वगैरह दिस हे। हमन हा अभी हावन ये तालाब के पीछे में, मतलब तालाब के पार में मतलब हावन, यही कर बनात रहे, एती के पूरा नज़ारा ल देख सकत हो। ए डहार भी मतलब ऐसे ये पार हरे, एती कोई रास्ता वगैरह नहीं है। ये 12 एकड़ के तालाब, 12 एकड़ के। है ना, और ये पूरा 12 एकड़ के तालाब हरे कहाथे भैया हा, है ना। और बीच में शिव मंदिर है, बजरंग बली के मंदिर है, बढ़िया मस्त। अच्छा। यहाँ तालाब में जो देखथे ना, एक बार आदमी खुश हो जाथे, इतना बड़े तालाब है हमर मोखा के। हाँ, हाँ, हाँ। और हमर गांव के जो सियान मन के विचार, नीति नियम बहुत सुंदर। अच्छा। हाँ, माने हमर धमतरी जिला में फर्स्ट नंबर। आगे हमर गांव सियार में कोई लगे दूसरा गांव वाला, हाँ, हाँ। उहू मन देथन पाही। माने अच्छा। पाही, उहू मन देथन पानी। हाँ, हाँ। कथे पानी दे भैया, इसी के तो हम कथन कहीं नहीं गा, कोतवाल के हांका पारे बर दू चार पैसा लागथे रे भाई, हाँ, हाँ। दू चार पैसा दे दे, अउ कहीं बात। बाबा, कहाँ जात हस गा? हाँ, हाँ, आओ गोठिया। जय जोहार जी। हाँ, जय जोहार सगा मन ला कह दे। चल, बाबा ला ज्यादा तंग नहीं करन, अब अभी खेत जावत हे। ले ठीक हे गा, है नहीं? अउ मिलबो, हैं? बने बोल ना गा। हाँ, कथों गा। हाँ, ले चल, ठीक हे। ये हमर आदरणीय सालिकराम यादव जी। हाँ, सालिकराम यादव, एकर नाम हे संगवारी हो सालिकराम यादव। तब तक के लिए चलो फिर हमन फिर मिलबो हमन ह नेक्स्ट वीडियो में। और संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू और शेयर तो कर ही दू। काबर कि जतनी तुमन शेयर करहू, उतनी ज्यादा हमन ला मजा आही और आगे चल के हमन ह फुल वीडियो और बना के आप मन ला दिखाबो। बढ़िया बढ़िया वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। अच्छा। का देखे ल मिलही? मजेदार। वीडियो। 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 बढ़िया बढ़िया वीडियो मिलही।